अस्सलामु अलैकुम बच्चों, कैसे हैं आप सब। उम्मीद करती हूँ खैरियत से होंगे। आज हम पढ़ेंगे उर्दू और आज हम पढ़ेंगे एक नज़्म जिसका नाम है माँ बाप। नज़्म का नाम क्या है? माँ बाप। शायर इस नज़्म में माँ बाप की तारीफ़ बयान कर रहे हैं। बचपन से लेकर हमारे बड़े होने तक उनका क्या रवैया होता है, क्या सलूक होता है, शायर इस नज़्म में बता रहे हैं। माँ बाप इस जहाँ में सबसे बड़ी है दौलत, सच पूछिए तो दोनों अल्लाह की है रहमत। माँ बाप की मोहब्बत मिलती है कब जहाँ में, माँ बाप की मोहब्बत मिलती है कब जहाँ में। शायर कह रहे हैं कि माँ बाप इस जहान में सबसे बड़ी दौलत है। जहान का मतलब क्या होता है? दुनिया। तो शायर बता रहे हैं कि माँ बाप इस दुनिया में सबसे बड़ी दौलत है। यानी कि अगर हमारे पास माँ बाप है तो आप समझिए कि आपके पास सब कुछ है, आप दुनिया के सबसे अमीर आदमी हैं, क्योंकि माँ बाप सबसे बड़ी दौलत है। सच पूछिए तो दोनों अल्लाह की है रहमत। शायर बता रहे हैं कि अगर सच पूछिए तो दोनों क्या है? अल्लाह की रहमत है, क्योंकि अल्लाह रहमत किन बंदों पर करता है? जिनसे वो बेहद मोहब्बत करते हैं। और अगर हमारे पास इस जहान में हमारे माँ बाप हैं हमारे पास, तो वो सबसे बड़ी दौलत है और अल्लाह की रहमत है। माँ बाप की मोहब्बत मिलती है कब जहाँ में, माँ बाप की मोहब्बत मिलती है कब जहाँ में। शायर कह रहे हैं कि माँ बाप की मोहब्बत मिलती है कब जहाँ में, मतलब इस दुनिया में माँ बाप के अलावा इतनी मोहब्बत कोई नहीं देता। हमको उन्होंने पाला तो हम बड़े हुए हैं, हमको दिया सहारा तो हम खड़े हुए हैं। अल्लाह ऐसी शफ़क़त मिलती है कब जहाँ में, अल्लाह ऐसी शफ़क़त मिलती है कब जहाँ में। शायर कह रहे हैं कि उन्होंने हमें पाला है तो हम बड़े हुए हैं, और उन्होंने हमें सहारा दिया है तो हम खड़े हुए हैं। क्या बच्चों, आपने छोटे बच्चों को देखे होंगे, अपने घर में भाई बहनों को या फिर आसपास में छोटे बच्चों को देखा होगा। उनके हाथ होते हैं लेकिन वो हरकत नहीं कर सकते, उनके पैर भी होते हैं लेकिन वो यहाँ से वहाँ नहीं जा सकते, उनकी ज़बान है, मुंह है, लेकिन वो बोल नहीं पाते। लेकिन फिर भी हमारे माँ बाप हमारी ज़बान समझ लेते हैं। वक्त पर आपको सब कुछ खाना, दूध, फिर आपको हर चीज़ मतलब वक्त पर वो कर देते हैं, क्योंकि उन्हें पता होता है कि क्या करना है। तो वही शायर कह रहे हैं कि हमको उन्होंने पाला तो हम बड़े हुए हैं, हमको दिया सहारा तो हम खड़े हुए हैं। अल्लाह ऐसी शफ़क़त मिलती है कब जहाँ में, अल्लाह ऐसी शफ़क़त मिलती है कब जहाँ में। चलना हमें सिखाया, खाना हमें सिखाया, जो हम न जानते थे अच्छा बुरा बताया। ऐसी हमें हिदायत मिलती है कब जहाँ में, ऐसी हमें हिदायत मिलती है कब जहाँ में। शायर कह रहे हैं कि चलना सिखाया किसने? हमारे वालिदैन हमें चलना सिखाए, हमें खाना खाना सिखाए। छोटे बच्चों को देखा होगा ना, चलते हैं, फिर 2 कदम चलते हैं फिर गिर जाते हैं, फिर 2 कदम चलते हैं फिर गिर जाते हैं। और खाना खाने का तो उनमें बिल्कुल सलीका नहीं होता, यहाँ से गिरता है वहाँ से गिराते हैं ना। लेकिन हमें फिर अच्छी तरह से कौन सिखाता है? हमारे वालिदैन। हम बहुत छोटे होते हैं तभी भी वो हमें हर चीज़ सिखाते हैं, चलना सिखाते हैं, खाना खाना सिखाते हैं, जो हम नहीं जानते हैं वो भी बताते हैं, और अच्छे बुरे में फ़र्क भी बताते हैं। तो वही कह रहे हैं शायर, चलना हमें सिखाया, खाना हमें सिखाया, जो हम न जानते थे अच्छा बुरा बताया। ऐसी हमें हिदायत मिलती है कब जहाँ में, ऐसी हमें हिदायत मिलती है कब जहाँ में। शायर कह रहे हैं कि ऐसी हिदायत हमें कौन देता है कि हमें चलना किस तरह है, हमें खाना किस तरह खाना है ना।
تو یہ ساری ہدایت کون دیتا ہے؟ صرف اور صرف ہمارے والدین۔ جو کچھ بھی ہم نے پایا وہ سب انہی سے پایا، اچھا ہمیں کھلایا اچھا ہمیں پہنایا، دی جو انہوں نے راحت ملتی ہے کب جہاں میں، دی جو انہوں نے راحت ملتی ہے کب جہاں میں۔ شاعر کہہ رہے ہیں کہ آج ہمارے پاس جو کچھ بھی ہے، سلیقہ ہے، تمیز، ادب، مطلب جو کچھ ہے، جو لوگ ہماری تعریف کرتے ہیں کہ ہاں یہ بچہ بہت اچھا ہے، اچھے سے لکھتا ہے، اچھے سے پڑھتا ہے، ان میں بہت ساری خوبیاں ہیں، تو ہم نے جو کچھ بھی پایا ہے اس عمر میں، کس سے پایا ہے؟ وہ سب اپنے والدین سے پایا ہے، کیونکہ انہوں نے ہمیں ہر چیز سکھائی ہے، بچپن سے لے کے آج تک چلنا سکھایا، کھانا کھانے کا طریقہ سکھایا، گفتگو کرنے کا طریقہ سکھایا، اٹھنے بیٹھنے کا طریقہ سکھایا، کپڑے پہننے کا سلیقہ سکھایا، ہے نا؟ تو اس طریقے کے سارے سلیقے، تمیز، ادب ہمارے والدین ہمیں سکھائے ہیں۔ تو آج ہمارے پاس جو کچھ بھی ہے، ہم نے جو کچھ بھی پایا ہے، وہ سب اپنے والدین سے ہی پایا ہے، اور انہوں نے ہمیں بہت اچھا کھلایا، اچھا ہمیں پہنایا، یعنی کہ ہمارے ماں باپ کسی بھی حالت میں ہوں لیکن اپنے بچوں کو اچھا کھلاتے ہیں، اچھا پہناتے ہیں، ان کی ہر خواہش پوری کرنا اپنا فرض سمجھتے ہیں۔ دی جو انہوں نے راحت ملتی ہے کب جہاں میں، دی جو انہوں نے راحت ملتی ہے کب جہاں میں۔ شاعر کہہ رہے ہیں کہ جو انہوں نے سکون دیا ہے ہمیں، وہ اس جہان میں کہیں نہیں ملتا۔ وہ سب ہم نے کس سے پایا ہے؟ اپنے والدین سے۔ اور آج جو ہم سکون بھری زندگی گزار رہے ہیں، وہ بھی کس کی وجہ سے؟ ہمارے ماں باپ کی وجہ سے۔ علم و ہنر سلیقہ سب کچھ ہمیں سکھایا، مرضی پہ رب کی چلنا کس پیار سے بتایا، کرتے ہیں یہ جو الفت ملتی ہے کب جہاں میں، کرتے ہیں یہ جو الفت ملتی ہے کب جہاں میں۔ شاعر کہہ رہے ہیں کہ یہ علم، ہنر، سلیقہ سب کچھ ہمیں کس نے سکھایا؟ ہمارے والدین نے سکھایا۔ ابھی میں آپ کو بتائی، اور کیا خوب کسی نے کہا ہے کہ سب سے پہلا مدرسہ ماں کی گود ہے، ماں کی گود سب سے پہلا مدرسہ ہے۔ کیونکہ بچوں، ہم بچپن سے ہی تو اسکول جانا شروع نہیں کرتے نا، ایک عمر ہوتی ہے جب ہم اسکول جانا شروع کرتے ہیں، لیکن اس سے پہلے جو ہمارے اندر کمی رہتی ہے وہ ساری کون پوری کرتا ہے؟ ہمارے ماں باپ ہر چیز سکھاتے ہیں۔ تو وہی شاعر کہہ رہے کہ علم و ہنر سلیقہ سب کچھ ہمیں سکھایا، مرضی پہ رب کی چلنا کس پیار سے بتایا، کہ مطلب ہمارے خدا کی راہ پر چلنا ہے، نیک راہ پر چلنا ہے، سچ جھوٹ کا فرق بتایا، سچ بولنا ہے، جھوٹ نہیں بولنا چاہیے، یہ ساری چیزیں جو ہے ہمیں کس نے بتایا؟ ہمارے والدین نے بتایا، اور پیار سے سمجھایا۔ جب ہم چھوٹی چھوٹی غلطی کرتے ہیں تو وہ ہمیں سزا نہیں دیتے، وہ چھوٹی چھوٹی غلطیوں پہ بھی وہ ہمیں پیار سے سمجھاتے ہیں کہ آئندہ ایسی غلطی مت کرنا۔ تو وہی شاعر کہہ رہے ہیں کہ علم و ہنر سلیقہ سب کچھ ہمیں سکھایا، مرضی پہ رب کی چلنا کس پیار سے بتایا، کرتے ہیں یہ جو الفت ملتی ہے کب جہاں میں، کرتے ہیں یہ جو الفت ملتی ہے کب جہاں میں۔ محبت، شفقت، الفت، یہ سارے ہم معنی لفظ ہیں، سب کے ایک ہی معنی ہے محبت کرنا۔ Please subscribe the channel and press the bell icon.